होनिया बोल बा मामा घरवा के खाना ना मिलत रहे त बुझाई के आदमी के गस्ती मार लागत ना पहले भी ना ठीक है। जब आदमी पूरा बम रास्ता में चलत तब एकदम आराम लागत रहे कि चलत जा लगे कि उनके झूला पे बैठल बन जाए। हां आ देखी ना बॉडी कोस के हमरा भूख लागल है दीदी। रौ सब कहानी के जे ठहर तन के बना ले त रौ सब आगे रे भागत आई मारे। अरे आदमी सोचल कि आधा दूर जाई आदमी खाए पहुंच गो मरत माने बाकी निक लागत रही ना जाना तड़ू दुख दर्द सब आदमी बाबा भी छोड़ के चले आवेला उन्हें सब आदमी नु सुख लेके चले आवेला। ठीक कहता नहीं आ तो बोल हम नाम काहे के बा बोल बम बम ये देख ले बाबू कितना लड़की कुआं कहे के ना का बोली भोल बाबा से गोड़ लागते हैं कुआं लड़की शिवरात्रि ना करली सन डरे किसान कहवा हमर मरद मिर्ची हम। हां ये दीदी हम सुना ले बानी देख हम तो एक बार परब उरब नहीं कैले काहे के कहीं कि हम भोले बाबा के हम परब कैले बई ना मगर जब से हमार शादी बियाह भइल न छोटा को तो ससुरा में आइनी कपा तो लगा लिया ससुरा में आइनी तो आज एक सास ससुर सब कुछ करवा लगे वो छोड़ा ना सबसे तो हमनी के बाकी चला 60 साल के हमनी के सास हो गई बड़ी है ससुर लिया जाके हमनी के मरद घुमा देला सन कौन बात बा कहत रही कि ना जाई पाँव में छाला पड़ जाला आ हमनी के देहिया में फूर्ती नहीं हो घर वाली हन ना नंदी को जरा फरा बड़ी खाना वाला बना के खिला देला उनकर दूल्हा ठीक निक मिलस तब का ना ये दीदी ना देखो नी चाचा के मारे गोड़वा को सब फूल गरे है ना हम रोज बड़ी मुंह लागत है तब का गरम पानी से का धोआ जल तो ठीक हो जाएगा। आ रास्ता में गरम पानी छिड़कत ना रहसन धोएला सन हवला जब पेड़वा फिर कर हमनी के बासा 3 गो के पेड़वा रहे हां ओ जगह वो राती आई रही पता ना के जन कहां के रही जाए ना कहत रही ओ बुढ़िया के देखल ओकर पौवा कितना छिला हां ये दादा बेचारे के दम को जब खस्ता के मुंह लागत रहे कितना मरता है कटता जी खोटा खोटा दो गो बैठ के खा गनी देखत है चला कैसे हो हाथ खाली रहे में घूमे अइला हां ठीक है कहता है अब भैया जी कहते हैं पैसा नहीं का कर जी उसने जब हम एजिया था बोलते नहीं पैसा नहीं चलो ठीक है बजे दीदी के कहीं हम मनावे नहीं कि हमरा गांव से ना गाड़ी उड़ी खुलो हां आन गांव से खुलला तो ना लिया चलो गांव से खुल जाए हां पहले तो हम तैयार बनी तो सास के कहने दिया जाके तो कहते आगे वीडियो कर उसको ना जी तब इनका कहने ना हमनी के चले ना हमनी के बाइन जाना ना जी तो पिठाई टांग के ले चलो हां ठीक है कहता नहीं एगो आदमी ना ले जत रहे अपन माई के कमरिया बन के हां ठीक है कहता नहीं पापा के आगे मैं और पीछे हम देखन तो बड़ा मुंह लागत रहे बेचारे के अब का करबो कसम पार लगा ही पानी ना लगा। लावत रुक जाए हाँ ऐसा नहीं सब उठुए है पर तीज की आदमी लेके स्थान पर अपन माई बाप के चल जाता हो कान्हा पर टांग के आजकल के बेटा ले जाता हो सन ये दीदी को बात कहता नहीं खुद अपने बीपी झाड़ के चलता हो सब हाँ हमारा से ये दीदी जाए कोई से कहता नहीं ना जाए देखे ओकर ही कितना हिम्मत बा ना बेचारा ले गई दसन ठीक न बा हो माई बाप जन्म दिले बा सोचत न बा उनकी पतोहिया आई बेटा बाई तो हमरा के करी आजकल बेटा इतना शैतान हो गइल बाड़ सन की करत नहीं खसन ये कहता ये दीदी ऐसे रुकी पानी लेके आवता नहीं लेके आवा हो आ तनी पंखा उठवा ले लिहता बेना अच्छा ठीक बा जा लेके आवा खरिया धो दिया ये लगल इना की ननद के भार दे दिया जमे चली आइली सूट सलवार वैसे ही पहन ले बड़ी तुरंत खाना बना दे ले बोले जानी हमनी के बाबा बहुते बढ़िया परिवार देले बा सब केहू मिल जुल के रहेला आ हर एक साल कतना हमनी के झगड़ा लड़ाई करे के मगर बाबा के हमनी के नगरी में हर एक साल चल जाइला जरूरी बाटे बड़ी निक लागत रहे बोल बम बोल बम बोल बम बोल बम करते गइल हनी जा कुछो कह अब खाली रह गइल बा सब के प्रसादी देवे के बड़ी मचैया तीता बा हो
धर दे दे इतना तीता मरचाई क्या खाता जब फट नहीं जाता ऐसे साइड होगा बाबा जा लेके जाएगा आधी ही दीदी गोड़ा दबा देते हैं, खा लेनी। बाजे कुर्सी का मैंने टेल कर नीचे का बैठ बढ़ जा बड़ी सुतर भाई तब हम सुतल बानी कहीं खाना खा लें तो कहीं रुक जा हम थकानी बाटे तने दूर थकानी हो जी ना तब हम खाना खा ले मतलब जाते जी मतलब हरा सब्जी लेके जा खरी बड़ी खराब बोलते थे चूड़िया रख देले खाना खाए बड़ा बड़ा अंकस पड़ेला है उतना भर भर हाथ लगे रहे सब अगर कर दई के छोटकी नंदी उन्हें क्या करते नहीं खाते नहीं घर में बैठ के झुमको तार बढ़िया कि ना हाँ ये दे दे ठीक कल ना के हो 30 रुपया ना हाँ अब बढ़िया दे और ये दे सब चीज सस्ता सस्ता देते हैं ना। हम को बड़ा महंगा देसन त हम ना ले मेरे खींचा ले पर पैसा के तने कैसे हम ले देनी बोल बम भरल चना तू आ हमार मर्जन तो का का एक महीना के सामान छुट्टी और एक साल के मतलब पानी भागा नहीं वो दिया जा उनका पापा बाहर मत छोड़िया जा ना बड़ी गोड़े दुखाता हो कन्या चला कैसे हम कह कि आगे नहीं जाना अब नीके नीके तोहार एगो बबुआ हो जाइनु तब चलम जिदम जयकारा लगावते तब का इहे आदमी मनावत तो सब के तो घर भर भरले बाटे भोले दानी की कृपा से सब हमनी के घर में संपत्ति भरल बा अब एगो तोहरे को आँख खोल देता तो ठीक रहे चलो तनी सड़िया खोल दी नटियो के पहन ली हाँ चल बड़ी निक लागत रहे कहत रहे जे बोल बम बोल बम बोल बम बोल बम